नमस्कार, जय जोहार संगवारी भाई, एक बार फिर से आप सब मन के स्वागत है हमर यूट्यूब चैनल सिजली में। तो संगवारी भाई, आज हमर साथ है छत्तीसगढ़ के जाने माने और सुपरहिट कॉमेडियन घनश्याम मिर्झा, जेखर से आज आप मन ला रूबरू करावत हन। ये कहाँ के रहने वाला है और कब से मतलब एक्टिंग की दुनिया में आई। जैसे आप मन जानत हो कि घनश्याम मिर्झा बहुत सारा ऐसे वीडियो बना चुके हैं जेन बहुत ही ज़्यादा ट्रेंडिंग में रहिथे और आज अपन कॉमेडियन के वजह से आज पूरा छत्तीसगढ़ में फेमस हो चुका है। तो संगवारी हो, आज हम जानबोन कि घनश्याम मिर्झा एक्चुअली कहाँ के रहने वाला है और रियल लाइफ में घनश्याम मिर्झा कैसे है, आज के वीडियो में आप मन ला पता चलही। तो भैया जी, सबसे पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे यूट्यूब चैनल में। बहुत बहुत धन्यवाद भाई, जय जोहार। तो भैया जी, हम आपसे सबसे पहले तो यही जानना चाहबोन कि आप मन के वीडियो ला पब्लिक मन बहुत ज़्यादा मया दुलार देथे हैं, आप मन के चाहने वाला, आप मन के सब्सक्राइबर मन ला का कहना चाहत हन? उकर मन के नाम, उकर मन के वजह से तो हम बने हन भाई। उमन मया देथे तब हन, नहीं मया दिही त गायब हो जाबो। हाँ, सही बात भैया। आप मन के जो वीडियो रहिथे तेला तो हम देख के आपके एक्टिंग ला पहचान लेथन, कौन सा रोल आप मन अच्छा करत हन। लेकिन भैया जी, आपसे हम जानना चाहबोन, कहाँ के रहने वाला? हाँ, मैं हर तिल्दा, रायपुर जिला के रहने वाला हूँ। रायपुरहा हँव गा। ऐसे कहाँ रायपुरहा? तो भैया जी, आपसे हम यही जानना चाहबोन, आपके जो शिक्षा दीक्षा है, कहाँ तक के कहा जाता है? मैं हर एक्चुअल में बीसीए डिस्टेंस एजुकेशन से पढ़ा, काबर कि ना, मैं जैसे 10वीं, एक्चुअल में मोर थोड़ा कॉम्प्लिकेटेड, 10वीं के बाद मैं पढ़ाई छोड़ दे रहे हूँ मैं। हाँ। 11वीं 15 दिन के गए हूँ, ओकर बाद मोर चाचा जी गुजर गिस हे, तन ओकर बाद मोर मने नहीं करिस हे, तन फिर मोर पापा बोलथे, "का करूँ?" मतलब मैं कंप्यूटर करूँ के हूँ। तब फिर मतलब मैं वैसे पाँचवीं से, कक्षा पाँचवीं से मोर कंप्यूटर में इंटरेस्ट है, तब से मैं कोर्स करत हूँ। तो बोलथे, मैं बोलूँ कुछ बड़े कुछ करूँ, अब बहुत हो गए छोटे छोटे कोर्स करके। तब फिर मैं रायपुर में गया, वहाँ हार्डवेयर नेटवर्किंग के कोर्स करे हूँ। हाँ। तो फिर मतलब फिर 12वीं भी मैं प्राइवेट में दे हूँ। फिर एक साल का है, उस समय जब मोर पढ़ाई कंप्लीट होइस ना, हाँ, कंप्यूटर के, तो मैं 17 साल के रहे हूँ। अब ना मोर जॉब लग सके कहीं पे, काबर कि 18 साल होथे तब कहीं जॉब लगथे। तब मैं कहे हूँ, मैं एक साल कॉलेज पढ़ूँ ऐसे करके। तो कॉलेज में मैं फेल हो गया मैं। अरे। फिर ओकर बाद फिर मैं जॉब करना चालू कर दे अपन IT background पे और डिस्टेंस एजुकेशन करत गया। कॉलेज तक कहे जाता? हाँ, नहीं, कॉलेज में है चार सेमेस्टर मोर कंप्लीट हेबे। दू के बाद फिर मैं जॉब छोड़ दे रहे हूँ, तन फिर पैसा नहीं रहिस दादा, कहाँ पटाते फिर ओकर बाद। यूट्यूब से कब से जुड़े हो, कैसे आए एक्टिंग की दुनिया में? यूट्यूब से तो मैं बहुत पहली से जुड़े हूँ, मतलब 4 साल के आसपास होवत हे। पहली मैं डिफेंस और टेक्निकल वीडियो बनावत रहे हूँ। हाँ। ओकर बाद मतलब उतना तो, काबर कि पहली ऑडियंस ही बहुत कम रहिस, ऑल ओवर इंडिया में ऑडियंस बहुत कम रहिस हे। हाँ, यूट्यूब के यूजर। हाँ, यूट्यूब के यूजर ही कम रहिस ना, नवा नवा जियो आए रहिस हे। हाँ। ठीक है, तो ओकर से तो ये मैं यूजर रहिस हे। जियो के वजह से। है ना, जियो के वजह से। का झूठ बोले भैया, ओकरे वजह से है ना हम सब। ठीक है, तो फिर यूजर तो कम रहिस, तो फिर ओमन टेक, उहुम डिफेंस टेक कौन देखने वाला? तन फिर मैं हर बोले, मैं कॉमेडी वीडियो बनाथन, बहुत झन देखथे इसे करके। हाँ। तन फिर हिंदी में ना, वो मोबाइल में जोक आथे तेला वीडियो बना देन हमन ह। ठीक है, लिखा रहे वही पढ़ पढ़ के ऐसे। तन फिर मैं बोले, यार, देखन हमन हर अब्बड़ अकन, काय कहिथे, सबन अपन देश, अपन अपन लैंग्वेज में बनावत रहिस हे। एल शौकीन अमेरिका में रह के हरियाणवी प्रमोट कर, तब मैं कहूँ, नहीं, ऐसे नहीं जमे, अब हमन छत्तीसगढ़ी में बनाबो ऐसे करके। छत्तीसगढ़ी कल्चर ला आगे बढ़ा। हाँ, वो पहली कोनो यूट्यूबर रहिस जेन हरे चालू करिस हे, पहली तो ऐसे भी एक आध दू झन बनावत रहिस हे, मतलब वाइन्स वीडियो। हाँ। तो ओमा मैं पहली हिंदी बनात रहे, फिर छत्तीसगढ़ी में उतर गए मैं। तो भैया जी, आप कॉमेडी ला कैसे मतलब अपन चुने? कॉमेडी ला कोई दूसरा चुन सकत रहे, अपन के अंदर में कीड़ा रहिस का कॉमेडी का बचपन से? कॉमेडी नहीं, मस्तीखोर बहुत। पहली तो मतलब ऐसे दब्बू टाइप के लड़का रहे मैं, हाँ। ठीक है। हाँ। और जैसे बोले ना, रायपुर गयो मैं पढ़े बर करके, हाँ। वहाँ सब दोस्त मन मोल खोल दिस। हाँ। ओकर बाद उतलेंग रहे हूँ मैं, हाँ, लेकिन सबके सामने नहीं करत रहे हूँ मैं, हाँ। ऐसे रहे हूँ करके चुप बैठ जाओ, बस मजा लो ऐसे। उनके फर्स्ट वीडियो कौन सा रहिस हे या? छत्तीसगढ़ी में पहला वीडियो हमन बनाए रहेन, स्वच्छता अभियान वाले बनाए रहेन। छत्तीसगढ़ी वाले। हाँ, वो समय नरेंद्र मोदी की ब्रांड के बिक्कट चले, हाँ, स्वच्छ भारत अभियान। स्वच्छ भारत, हाँ। तो वो वाले बनाए रहेन हमन। तो कैसे रहिस भैया वीडियो, कैसे रहिस रिस्पॉन्स? एक हफ्ता में 650 कुछ व्यू आ रहिस भाई, बिक्कट खुश रहन हमन ओला देख के। अरे बाप रे। 650 व्यू। मोर कभी टारगेट बहुत बड़े नहीं रहिस हे, बस जितना देख ले उतना खुश हो गया, उतना बहुत रहिथे हमें। तो भैया जी, वो कौन सा वीडियो रहिस जो घनश्याम मिर्झा पूरा छत्तीसगढ़ जानी, कौन सा वीडियो रहिस हे? ओकर बाद एक वीडियो रहिस हे, हाँ। मोर वैलेंटाइन डे। अरे बाप रे। ठीक है। वो अभी मैं बताया ना, एल शौकीन के ना एक वीडियो देखे रहे मैं, हाँ, जेमा वो डेट करथे लड़की ला, एकदम लड़की थोड़ा मॉडर्न रहिथे और ये अपन देहाती वाले रिप्लाई करथे। मैं कहूँ, एमा कुछ करथन इसे करके, तो ओला उठा के मैं हर अपन करे हूँ कुछ। ठीक है, ओला फिर अपन हिसाब से बनाए हूँ, मतलब थीम वही रहिस हे, नया अपन ओमा करेन। तन फिर वो वीडियो पहली तो उतना नहीं, फिर ओकर धीरे धीरे व्यू बढ़ना चालू होइस हे। ठीक है, ओकर बाद देखे ना सबके मोबाइल में वो हेबे। वो व्हाट्सएप में पूरा वायरल हो गइस हे। आजकल तो व्हाट्सएप में वायरल नहीं होत कोई भी कंटेंट है, आजकल कोई भी कंटेंट वायरल नहीं होवत हे। व्हाट्सएप में मैं देखे हूँ, छोटे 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 क्लिप बस मन वायरल होथे। पहली जैसे, पहली पूरा वीडियो वायरल कर दे लोग। हाँ, सही बात। हाँ, तो वो वीडियो से मोर पहचान मिलिस, और मोला ऐसे लगथे आज भी कि वो वीडियो जेकर पास वो समय व्हाट्सएप रहिस होही ना, तो ओकर मोबाइल में पक्का गे हे। भैया जी, एक्टिंग में जैसे करथे, बहुत सारा लोग कैमरा में बोले से घबराथे, तो आप मन आ रहे तो कैसे करत रहे कैमरा के सामने? मैं अपन पुराना वीडियो देखता ना, ऐसे दांत ला बस निपोरत हन, बोलत हन ऐसे। अब देखथन तो लोग एला पसंद करत रहिस हे। लेकिन है, सबके अपन अपन पसंद है। ऐसे। कितना डिफिकल्ट रहिथे भैया शॉर्ट वीडियो बनाना, अपन बहुत ज़्यादा मेहनत करता हो, इतना बड़ा टीम ला ले जाना। हाँ, टीम वर्क, देख, जैसे अभी हमारे यहाँ हमारे एक भाई अमलेश नागेश काम करथे, वो सिंगल करथे। मैं बोला भाई, और मेरे तो मतलब तोर सबसे बढ़िया काम है, एक नंबर। खुदे सबले कर लेता है, ठीक है। हमर में ना ककरो कहीं काम अगर चले गए, कोनो कभी मुंह फुला है तो ओला मना, ठीक है, कहीं कुछ हो गए, कहीं कुछ हो गए, ककरो घर में कहीं इशू हो गए, ये सब जो टीम वर्क वाले में ना बहुत लोचा है भाई। अब घनश्याम मिर्झा एक ब्रांडेड नाम बन गए हे, तो यहाँ तक पहुँचाने में आप मन सबसे बड़े योगदान कौन सा इंसान दिन, जेला आप मन सुख दुख में बहुत साथ दिस कहे जाथे? मोर माँ। काबर कि मोर पास पैसा भी नहीं रहत रहिस हे, तभो ले मतलब जानत रहिस कि पैसा नहीं है, करत हे, का करत हे। मैं बोलो मोला करन दे, ऐसे कर, तो बोले ठीक है, कोई नहीं, कर। जी, जो यूट्यूब में आना चाहत हे, तो आप मन ला का सुझाव देना चाहत, जो आने वाले मैं नहीं दूँ भाई, मैं का बताऊँ। हाँ। मैं छत्तीसगढ़ के आज भी, आज भी जेन अच्छा नामचीन यूट्यूबर है, ओमन ला मोर से पूछे, मतलब अभी तो नामचीन है, उस समय नहीं रहिस हे, बड़ाई नहीं करत हो, लेकिन मोर से पूछे ओमन कि भैया ये कैसे करन, कैसे, तो ओमन ला बोलो कि ये नहीं करना है। और ओमन उहीच करे, तेकर सेती मैं नहीं बताऊँ। अरे बाप, no ठीक है। और ओकर बाद ना फिर बोलथे, अरे भैया मैं ऐसे कर परे हूँ, मतलब तैं का समझत, लोग का सोचथे कि घनश्याम मिर्झा, मतलब कोई भी हो जैसे पूछथे ना, ठीक है, तो वो सोचथे कि ये हर मना करत, मतलब ये हमर से जलथे, ये हमन ला आगे देखत नहीं बढ़ना चाहे। अरे भाई, मैं तो चाहता हूँ मोर से कई गुना लाखों आदमी, मैं उतना बड़े कुछ नहीं हूँ, ठीक है। मैं बहुत कम दिमाग है मोर ये चीज़ में, ठीक, काबर कि मैं बहुत अलग ही फील्ड से हूँ, मोर दिमाग अलग फील्ड में ज़्यादा रहिथे, ठीक है। तब मोर ये सब में उतना ज़्यादा दिमाग नहीं, जितना चल पाथे उतने बनाता हूँ मैं, अलवा जलवा एकदम। आज भी मैं एकदम अलवा जलवा बनाता हूँ, अलवा जलवा एडिटिंग करता हूँ कि ज़्यादा कुछ नहीं कर रहा हूँ। भैया जी, घनश्याम मिर्झा रियल लाइफ में कैसे है? नहीं, ते का सोचे रहे ते बता। मैं थोड़ा अच्छा ब्रांड व्रांड होय सोचत रहे, इतना बड़ा यूट्यूबर है तो उसका लाइफ अच्छा होय, ऐसे ऐसे करके। लाइफ तो हमारा अच्छा है जी, खात पियत हन, घूमत हन, अउ का? नहीं भैया, थोड़ा लग्जरी लाइफ हो ऐसे करके, फोर व्हीलर, दो चक्का ऐसे करके, लेकिन आप मन तो बस में लटक के आए। हाँ, सही बात है। हाँ, लेकिन ये है कि पब्लिक ट्रांसपोर्ट में घूमे से पहले बहुत ध्यान रखे ल पड़थे, मतलब मुंह कान बांध के घूमो। हाँ, ठीक है। पहचान लेते हैं ऐसे करके। हाँ, पहचानते तो थोड़ा मतलब ठीक है, लोग ला अच्छा लगथे, लेकिन ओकर बाद मुंह बोलथे, "ते बस में घूमत हस भैया, ऐसे वैसे।" ले डाला रे भैया, कारे दिला दे मोला। बाइके दिला दे साले, पर्सनल बाइक में घूमूं मैं। सही बात भैया। ऐसे है। भैया जी, एक यूट्यूबर के जर्नी कैसे रहिथे, का का करे ल पड़थे? वीडियो शूट करना प्लस एडिटिंग करना, दुनिया भर वायरल करना, नहीं होवत दिमाग खराब होथे, कैसे, मतलब का जर्नी रहिथे एक यूट्यूबर के? ए सवाल के लिए मैं तोला बहुत बहुत धन्यवाद दूँ, काबर कि ए मोर नहीं, एक हर एक छोटे से छोटे यूट्यूबर तोरो, ठीक है, सबके समस्या है, बड़े यूट्यूबर भी हो जाए, छोटे यूट्यूबर भी हो जाए। हमन ला एक तो सबसे ज़्यादा समस्या होथे लोकेशन बर, ठीक है, शूटिंग करत हन, ओकर बाद कहीं रास्ता में शूटिंग करत हन, मैं ऐसे शब्द के प्रयोग करत हूँ, माफ़ी चाहूँ, लेकिन छिलटा नेता जो होथे ना गाँव गली के, ओमन सबसे ज़्यादा परेशान करते हैं। हाँ, क्या कर रहे हो, किससे अप्रूवल है? हाँ। ऐसे मतलब हीरोपंती दिखाते। हीरो जबरदस्ती के। तो कौन है साले झंडा लेके घूमने वाला, छुटभैया नेता के पीछे में झंडा लेके घूमने वाला मन सबसे ज़्यादा राजनीति करथे यूट्यूबर मन। मतलब शूटिंग होत रही, वहाँ पक्का आके परेशान करी। ठीक है, ओकर बाद टीम वगैरह, ठीक है, सबसे ज़्यादा हमन कॉपीराइट या खुद के गाना वगैरह यूज, जैसे बताया हम दबा बोलो पे कॉपीराइट पड़े, ठीक है, तो काय कहिथे, वो कॉपीराइट से डील करना। अब लोग, मैं बता, 3 मिलियन से ज़्यादा व्यू है। हाँ, दबा बल्लू में। ठीक है, दबा बल्लू में। लोग सोचन है ना, लोग सोचत हे तो कमा डलिस लंबा चौड़ा। रुपया नहीं पाए हो, अब बोलो, तीनों दबा बल्लू में कॉपीराइट है। सही बात भैया। पूरा ओकर रेवेन्यू सामने वाले ल जावत हे, गाना के ओनर ला। ठीक है, लेकिन 1 रुपया नहीं कमाए ना हम। ये सब कुछ रहिथे यूट्यूबर की जर्नी के लिए। ठीक है, तो ये हंसी के पीछे बहुत दर्द है। सही बात भैया। पैसा नहीं मिले, बिना पैसा काम करे ल पड़थे। ठीक है, घर बार चलाना पड़थे, ठीक है, टीम वाले मन, खैर मोर टीम वाले मन तो कोई पैसा कभू मांगे नहीं, ठीक है, लेकिन तब बोले कभी कभी जैसन खाथन, जैसे मैं जैसे खात हूँ, वैसने ओमन ला भी खवा देथन, ठीक है। ये तो बोले कि नहीं है, लेकिन मैं बतावत हूँ, पूछत है कि ये हर यूट्यूबर के समस्या है। सही बात। यहू कोनो कैमरा वगैरह लेके जात है, "चल ना भाई, ले ना यार, कैमरा ल पकड़ ले," वैसे करके, तो उहू ले बोलत है, "तैं अपन पैसा कार खाबे रे भाई रे, मोर भाई पैसा खाबे," ऐसे करके। सही बात है, ये ठीक है, तो ये होथे, ये सबके साथ होथे, हर एक छोटे बड़े सब यूट्यूबर के साथ होथे, ठीक है। बहुत समस्या झेले ल पड़थे लोग। मैं एक बात बोलत हूँ, ठीक है, वीडियो में भी डाले नहीं एक जगह इंटरव्यू में, ठीक है। लोग, एक और सवाल है, बहुत पूछथे, मतलब छत्तीसगढ़ी इंडस्ट्री कैसे ग्रो नहीं करत है, का नहीं ग्रो करत है। मैं वो सवाल पूछइया से ही पूछता हूँ, का ते छत्तीसगढ़ी पिक्चर देखथस? हाँ, यूट्यूब में डलथे तो देखथन। साले जा न टाकीज में देख ना, तब तो ओकर खर्चा निकलही, तब वो दूसरा पिक्चर बनाही। हाँ, रेवेन्यू बढ़ही त। मैं बतात हूँ, हमन एक जमाना रहिस हे, साउथ के पिक्चर ला देख के ना केला ल फेंक के आदमी के मर्डर कर दे। ये होही जी? लेकिन वो बना, ए, का पूरा एकदम आंधी उड़ जाए, ऐसे ऐसे फिल्म बनात रहिस हे। आज के डेट में वो बाहुबली असन फिल्म बनावत हे, काबर वहाँ के जनता ओमन ला सपोर्ट करत रहिस टाकीज में जाके, ओमन ला पैसा बनाए। हाँ, अब पैसा आगे आदमी अउ अच्छा काम करथे। ऐसे ही हर यूट्यूबर के वीडियो ला अगर लोग देखना चाहे, चल रे भाई, डेटा ही तो फोकट तो हेबे, ठीक है, दुनिया भर के रात को टूरा मन ला कहत हूँ, रात को तुमन आए बाए वाले वीडियो देखता हो, ओकर ले अच्छा भाई हमर मन के वीडियो देख ले करो, एकरे भाई के वीडियो देख ले करो, ले रेवेन्यू आ जाही कुछ। हाँ, सही बात भैया। भैया जी, बहुत बहुत धन्यवाद, आप मन बात करे हमर से। आप मन जो काम करत ह, बहुत ही सराहनीय काम है। और आने वाला भी पल में अपन छत्तीसगढ़ के संस्कृति ला अपन वीडियो के माध्यम से, अपन कॉमेडी के माध्यम से छत्तीसगढ़ के जनता ला प्रोवाइड करा। समय दे ले एखर बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भाई आप मन के लिए।